लोगोफोर जायफोरा सानो खेथि मावनाया बिराद खहस आरो बिराद गोरलै नायदो लोगोफोर बेसे खस्थ' दै थोबसे गैया नै रानथाबजोबलांसिगोन जेने थेने दै सारै सारै नै गायबाय लोगोफोर आरो नै बिथिं नाय लोगोफोर रानथाबजोब्बाय नै दैयानो गैया जाय खेथि मावनानै जायो बेफोरसो मिथियो लोगोफोर खेथि मावनाय बेसे खस्थ'नि गेजेराव माइरं आरो जायफोरा एसे रुमाव थानानै बुङो जे मा खेथि मावनो खेथि मावग्रा मानसि जेबो मैलु गैया मा खेथि मावनो होननानै बुङो नायदो लोगोफोर खेथि मावनानै जाग्राफ्रासो मिथिगौ आरो बेसे खस्थ'नि गेजेराव जोबथा माइरं जानानै नोंथांमोना संनानै आरामसे गेसाव मोनजायो बेनो जाबाय खेथियकनि खस्थ'नि फल आरो लोगोफोर जाहाथे नोंथांमोना खेथियकखौ दाम गैया आरो लोगो